इतना आदमी जेन ह अपन आप ला बहुत ज्यादा धार्मिक बताथे अउ छत्तीसगढ़ में जितना भी धार्मिक काम होथे, ओमा बढ़ चढ़ करके हिस्सा लेथे। हमन बात करथन बसंत अग्रवाल के। देखिए, ये जो धर्म का चोला पहन के जो धार्मिक काम करता है, दोस्तों, किसानों को लूटता है ये। हम लोग, क्या बोलते हैं, भाई की ज़मीन जो है, जो हमारे दोस्त मित्र की ज़मीन है, हम लोग इरिगेशन विभाग से, सिंचाई विभाग से परमिशन लेके हम लोग यहाँ पास पुलिया बना रहे थे, ठीक है। तो इसने शासन प्रशासन के दबाव में आके, पुलिस प्रशासन भेज के, अपने गुंडे भेज के उल्टा हमारे से मारपीट किया गया और हमारे पर उल्टा केस कर दिया गया है। जो बसंत अग्रवाल है, वो धार्मिक आयोजन के माध्यम से अपन जो अवैध काम है, भू माफिया वाला काम, ओला चालू करथे। पुलिस प्रशासन के ही तो उपस्थिति में वो हमर मन के जो पुल, जो इरिगेशन डिपार्टमेंट के द्वारा मिल गई अनुमति, वो पुलिस प्रशासन के मौजूदगी में तोड़े गए। कहूँ कि हम लोग जाने का रास्ता नहीं दे रहा है, दूसरी तरफ यहाँ नाले के जमीन खुद कब्जा करके बैठा हुआ है पूरा। आप देख सकते हैं जाके। शायद ना जेन मन ला स्क्रीन में देखत होही ना, ओमन ला मजाक भी लगत होही, लेकिन सोचो एमन के ऊपर का बीतत होही, ए सब भैया मन के ऊपर म, जे मन के घर म अभी का स्थिति होही। ए मन के खेत अपन मांग रखे जाथन, तो ए मन पर कार्रवाई, ए मन के ऊपर एफआईआर, और ए मन ला पैसा जाए ला पड़त है। ओकर बाद रोज उठ करके ये सब चीज देखे ला पड़त होही। संगी हो, एक ऐसना आदमी जेन ह अपन आप ला बहुत ज्यादा धार्मिक बताथे अउ छत्तीसगढ़ में जितना भी धार्मिक काम होथे, ओमा बढ़ चढ़ करके हिस्सा लेथे। हमन बात करथन बसंत अग्रवाल के। बार बार अपन देखे हो कि कितना प्रकार ले वो कौन कौन बाबा ला, जो बड़े बाबा, विख्यात बाबा है, प्रसिद्ध बाबा है छत्तीसगढ़ के, देश भर के, ओमन ला बलाथे और ओमन के कार्यक्रम होथे छत्तीसगढ़ में, बहुत ज़्यादा नाम सुर्खियों घलो बटोरथे। अपन देखे हो कि जन्माष्टमी के कितना बड़े कार्यक्रम होथे, ओकर बावजूद, ओकर बाद जो एक अउ तस्वीर है जो आप मन ल देखना चाहिए, का होए कि अभी खड़े हन गिरौद खार में। गिरौद खार जो है बहुत दूर नहीं है, दूर से दूर इलाका नहीं है, छत्तीसगढ़ राजधानी रायपुर ले मुश्किल से 10-12 किलोमीटर दूर होही, अउ ओही इलाका है। अउ ओसना में जगह में का होत हे, हमन सीधा आप मन कर भैया मिलाबो, अब बात करो भैया, पूरा का घटना तेला बताइए, का नाम है आप मन के? मोर नाम परमा साहू है, मैं ग्राम उरपुरा के निवासी हरव। ऐसे। और ये मोर जमीन है। आप देख सकत हो, मोर जमीन के चारों तरफ ला वो ह बाउंड्री वॉल कर चुके हैं। ऐसे ये आप मन की जमीन है, कितना ये होही खेत आप मन हम के? चार किसान के लगभग 6 एकड़ जमीन है। ये है। ये है। हाँ, और ये बाउंड्री वॉल वो कर दे। बाउंड्री वॉल ला बसंत अग्रवाल जो है ना, आजू बाजू में पूरा जमीन ला खरीद के प्लाटिंग कर चुके हैं, अवैध प्लाटिंग। ऐसे। और बाउंड्री कर दे हैं, मोर आए जाए बर रास्ता ला बंद कर दे हैं। रिकॉर्डिंग हो रहा है? हाँ, हाँ। जी। तो आप मन एकर बात ला शिकायत उकायत करो, ओकर कोनो बात शिकायत करे रहे हूँ। और यहाँ उरकुरा से यहाँ आए बर ना, एक बीच उरकुरा और गिरौद के बीच में एक ठोक नाला हवे। हाँ, हाँ, हाँ। वहाँ से हमर खेत आए बर जो है ना, नाला पार करे पड़थे। तो नाला में पुल नहीं हवे हमर आए जाए बर, तो पुल बनाए बर हमन जो है सरकार से परमिशन भी ले रहे हवन। और पुल बने के चालू भी हो गई रहिस। हम चारों किसान जो है, जो ओकर खर्चा ल वहन करत रहेन। और हमर आए जाए बर खेती बाड़ी के लिए हमला रास्ता चाहिए, ट्रैक्टर आना जाना है। तो ओकर लिए परमिशन ले रहेन पुल बनाए के, ओहू ल वो साले भीड़ के कैंसिल करवा दिन। ऐसे? हव। तो वो सीधा अपन का बात करिस कभू के लिए दबाव बनात होही? दबाव बनाथे, गुंडा भेजथे, 200-250 गुंडा भेजे रही रे, 200-250 मारपीट। गुंडा? हव, केस होए, दू ठन धारा, वो केस चलत है मोर ऊपर। बाप रे, आप ही मन के ऊपर? हव। का हो गई बतावा? वो वही पुल बने के चालू हुई तो फिर वो गुंडा भेज दिन, मारपीट होइस हे, उल्टा हमल, हमारे ऊपर केस भी हो गया। केस भी हो गए। जी। तो एकर शिकायत करे हो? एकरो शिकायत करे हमन, तो ये तो नहीं आए भैया, ये तो गुंडा भेजथे, ओकर मन के खिलाफ में होइस हे। आओ तो थोड़ा बताओ ना, कोनो भी आओ भैया, बताओ। हाँ, हाँ। जिसमें बोलनी है, बोलनी है, बोलिए। बोलना जरूरी है। क्या हुआ था ये, मतलब आप अपनी जमीन का वो कर रहे हैं, बात रख रहे हैं, आपके साथ ही मारपीट हो रही है। जी, देखिए, ये जो धर्म का चोला पहन के जो धार्मिक काम करता है, दूसरी तरफ किसानों को लूटता है ये। हम लोग, क्या बोलते हैं, भाई की जमीन जो है, जो हमारे दोस्त मित्र की जमीन है, हम लोग इरिगेशन विभाग से, सिंचाई विभाग से परमिशन लेके हम लोग यहाँ पास पुलिया बना रहे थे, ठीक है। तो इसने शासन प्रशासन के दबाव में आके, पुलिस प्रशासन भेज के, अपने गुंडे भेज के उल्टा हमारे से मारपीट किया गया और हमारे पर उल्टा केस कर दिया गया है। शासन प्रशासन दबाव में सब, मतलब मंत्री और विधायक सब मिली भगत में सबके। बाप रे। जी। मतलब संगियो, देखो, जब हम बात करथन कि ऐसा ऐसा घटना होत हे, तो कोनो बस्तर में सुशासन की बात करते हैं और ये ऊपर से बताओ, बस सुशासन की बात भैया कहा थे। साय सरकार जो है बोलती है एक तरफ सुशासन चल रही है और दो कानून लेके चल रही है, एक बसंत अग्रवाल के लिए जो उसके पक्ष में रहता है, दूसरा किसानों को परेशान करने के लिए वो दो कानून चल रहा है इनका। बहुत जरूरी है अपन तस्वीर देखना, काबर बहुत जरूरी बात काबर है, काबर कि हम जब बात करथन तो कोनो दूर से दूर गांव में नहीं होथे, छत्तीसगढ़ राजधानी में होथे। नगर निगम कौन सा आथे भैया? नगर निगम बिरगांव। नाला जो क्षेत्र है रे, नाला के ऊपर जो है ना, गिरौद के हरे। गिरौद करे। नाला के ऊपर नगर निगम बिरगांव आथे पूरा। थाना धरसीवां आथे। मतलब एच मेरे, ए रोज एमे ले कोनो न कोनो कलेक्टर, कोनो कोनो वीआईपी मन गाड़ी गुजरत होही, लेकिन शायद ओमन के नजर एमन तक नहीं पहुंच पात हे। मैं खेती करत हूँ। हाँ, बताओ। और वो राखा डाले ना, तो मोर प्लाट में आके राखा ला टार के मैं हो खेती बाड़ी करत हूँ। तुम्हर प्लॉट में राखड़ डार दे हे? मतलब ओमे एक प्लाट के, ओकर प्लाट के मोर प्लाट में आके राखड़ खेती करथन, जे जमीन में आ गे हे। हाँ, हाँ, हाँ। ओला साइड करके खेती करत हमें। अपन प्लॉट में भी राखड़ डारे के का जरूरत, मतलब ऐसे परेशान करे बर? नहीं, पानी गिर के ना ओहर आ हे पार। हाँ। जैसे वो ज्यादा डाल दिस, अपन प्लाट में डाले हो करके। हाँ, हाँ। बाकी मेरे प्लाट में आ रहे ना बहुत। भैया, बात ऐसे है। हाँ। बताओ थोड़ा। हाँ। जो बसंत अग्रवाल है, वो धार्मिक आयोजन के माध्यम से अपन जो अवैध काम है, भू माफिया वाला काम, ओला चालू करथे। जैसे हमर किसान भाई वो अभी बतात रहिस आप ला कि ओकर यहाँ पे जमीन है। बाजू में बसंत अग्रवाल ह जमीन ला रोकते हुए डस्ट ला डालिस। वो तो ओकर उद्देश्य, डस्ट डाले के उद्देश्य कोई विशेष उद्देश्य नो रहे भैया। रोड रास्ता कहाँ है, देख लो आप वहाँ पे। रोड डाले, जो काला डस्ट डाले के उद्देश्य ये है कि वो बह के आवे, किसान के जमीन को फसल बर्बाद होए और वहाँ दबाव बना के ओकर जमीन ला मोला कम रेट में कब्जा करा। और आप ला एक ठो घटना बतात हूँ, यहीं के बात हरे, वो भाई भी मौजूद है। यहाँ के कीमत भैया वर्तमान में 1 से 1.5 करोड़ रुपया चलत हे। 70 लाख रुपया में खरीद के जबरदस्ती रजिस्ट्री कराए वाला मामला है। और आप ला बतात हूँ, आप शासन के बात करे हो, तो यहाँ जो अधिकारी मन है, नौकरशाह, एसडीएम, तहसीलदार मन है, ओकर मन के आप संरक्षण और ओकर से कितना बिके हुए, जो व्यक्ति ये बोल देथे कि मेरे सामने मंत्री विधायक कुछ कोई नहीं है। हाँ, कह रही ये ओकर स्टेटमेंट है, तो आदमी ओकर वो बिल्कुल ओमा अधिकारी मन जो ओकर से बिके हुए है। दो कानून चलथे भैया, ये आप वहाँ कवर कर लू, वहाँ बसंत अग्रवाल द्वारा निर्मित पुल है, अवैध है जो है, और सिर्फ दो पोल लगाए हैं वहाँ। ओला परमिशन मिल जाथे। हमर किसान यहाँ के उरकुरा के भाई परमा साहू है, ये जब आवेदन करिस हे इरिगेशन डिपार्टमेंट में, तो परमिशन तो दे दिस इरिगेशन डिपार्टमेंट ह, लेकिन जब निर्माण कार्य होइस तो वो अपन गुंडा और पुलिस जो प्रशासन है, अपन जो दबदबा है, ओकर पूरा प्रयोग करके ओला रोकवा दिस। और अभी आप ला हाल फिलहाल के घटना बतात हूँ, ये ग्राम गिरोध में विगत आज से 4-5 दिन पूर्व हम कलेक्टर ला शिकायत करेन पूरा किसान मिल के आसपास के, कि वो का करत हे, आगे जब आप जाहू तो आप ला दिखे ल मिल जही कि जो किसान के हे, एती 8 एकड़ लगभग खेत है, 8 एकड़ खेत बर लगभग मात्र 5 फुट के रास्ता दे हे। और जबकि वो धरसा रोड है, तो आतंक ये भूमाफिया के इस कदर बढ़ गए है कि वो आए जाए बर भी तकलीफ है। भू राजस्व जो अधिनियम है भैया, ओकर तहत कोई भी किसान ला अपन खेत में ट्रैक्टर लेगे के, हार्वेस्टर जाए के, ओला किसानी करे के अधिकार हमर जो सरकार है, जगह मिलना चाहिए। जी। और विशेष परिस्थिति में आप ला मैं नियम बता देता हूँ कि 30 फीट के रास्ता के भी नियम है, भू राजस्व जो संहिता है ओमा। लेकिन यहाँ के आप शिकायत कर लो आज भी, तो कोई एसडीएम, कोई कलेक्टर यहाँ पर विजिट नहीं करे, पूरा संरक्षण वो भूमाफिया ल दे हे। हाँ, तो ये दो कानून चलथे भैया, एक हमर गरीब किसान मन बर अलग चलथे और बसंत अग्रवाल के अलग कानून है। और होए कारबर नहीं भैया, वो तो डंके के चोट में किथे कि मेरे सामने मुख्यमंत्री विधायक कुछ नहीं लगते हैं। ओकरे फायदा उठा के यहाँ गुंडा भेजथे, हमर मन के जो है दबाव बनाथे जमीन ल बेचवा के कम रेट में, और हम शिकायत करथन तो हमरे ऊपर एफआईआर होथे। मोर भाई मन खड़े, सबके ऊपर एफआईआर है भैया, आप चाहू तो मैं आप ला एफआईआर के कॉपी दे सकत हूँ। बिल्कुल, जब अपन बोलत हो तो हमन प्रयास करबो कि आप मन के स्क्रीन में वो एफआईआर के कॉपी चली भैया जी। जी, जी। जो समय के फुटेज होही, कुछ फुटेज वगैरह होही, विजुअल होही, तेनो ला भेजिया। वो प्रयास करबो कि अपन जेन भी डिवाइस में वीडियो देखत हवो, वो वीडियो ला अपन देखो और कल्पना मात्र करो कि ऐसना है जो छत्तीसगढ़ के राजधानी में होत हे। और ये सब मन ओखर सबूत है बात के। भैया कितना का, मतलब कितना कीमत होही, थोड़ा बताबे इसना? सरकारी रेट कितना होही एखर और कितना अभी ये क्षेत्र में 1.5 करोड़ रुपए एकड़ चलत है, लेकिन वो जो है ना, 50 लाख, 60 लाख, 70 लाख रुपए किसान जैसे मैनेज हो जाए, मतलब। हाँ, जो दबाव बनाथे किसान मन ऊपर। हाँ, और ओकर जमीन ला कब्जा कर लेथे। अच्छा, जैसे कि थोड़ा दिमाग बताइए, ठीक है? मान लेते हैं ये जमीन आपके, हाँ। ठीक है, ये जमीन के सामने में वो जानबूझ करके प्लॉट लगा दिस। आप देख सकत हो, रास्ता बनाए हे वो ह, और मोर आए जाए बर रास्ता ला बंद कर दे हे, ये प्री कास्ट कर दे हावे। भैया, ये नजदीक ही नाला आप देख सकत हो, पीछे नाला है। हाँ, हाँ। अभी जो मैं पुल के बात करत रहे हूँ, वो कारण वही है, पीछे नाला है। अब नाला से तो आदमी आए नहीं, आही तैर के आही या नाव के माध्यम से आही। दूसरा रास्ता ये है, ऐसे। जो धरसा है, हाँ, हाँ। अब ये आगे रास्ता है, किसान कोल मिले जाही, या नाला पार करके जाही तौरत, या तो एमाल जाही। अब ये रास्ता लो बंद कर दे, देख लो दे, प्रीकास्ट लगा दे। अब किसान के मजबूरी का हो गए, ओती डाल दे डस्ट। लगात रहिस तब आप विरोध करे बखत। विरोध करेन भैया, वही तो आप ला मैं कब से बताना चाहता हूँ कि गुंडा भेजथे और आदमी शिकायत करथे तो ओकर शिकायत के कोई सुनवाई नहीं। पुलिस कहाँ रहिस फिर टाइम? पुलिस प्रशासन के ही तो उपस्थिति में वो हमर मन के जो पुल जो इरिगेशन डिपार्टमेंट के द्वारा मिल गई अनुमति, वो पुलिस प्रशासन के मौजूदगी में तोड़े गए। कहूँ कि पुलिस के सामने में गुंडागर्दी करके अपन के सामने कब्जा करिस तो गलत नहीं होया? भाई, पुलिस के संरक्षण में होथे भैया, अब का कहन हमन तो। एकरे मदद के गुहार हमन आवाज भी ऊपर से खुद यहाँ पास में नाले की जमीन को उसने कब्जा कर लिया है। एक तरफ हमको आने जाने का रास्ता नहीं दे रहा है, शासन पता नहीं कहाँ छुपी बैठी हुई है। एक तरफ हम लोग को आने जाने का रास्ता नहीं दे रहा है, दूसरी तरफ यहाँ नाले की जमीन खुद कब्जा करके बैठा हुआ है पूरा। आप देख सकते हैं जाके। कितना जन प्रभावित होथे एमा? पूरे किसान, पूरा गांव के किसान प्रभावित होथे। और एक बात और आप बोले तो अच्छा याद आ गई। 70 एकड़। 70 एकड़ जो 70 एकड़ गिरौद खार के, केवल गिरौद के बात करत हूँ भैया, ग्राम पंचायत गिरौद के आप ला बतात हूँ। अरबों का जमीन है तो फिर। हाँ, अरबों का भैया। है ना? हाँ, 70 एकड़ जो है, ओखर से पूरा प्रभावित है। ये मात्र गिरौद के बात है। आप उरकुरा चले जाओ, आप सोंडरा चले जाओ, आप निमोरा चले जाओ, आप राजधानी रायपुर, राजधानी हरे छत्तीसगढ़ के केंद्र, जहाँ पूरा अधिकारी, मंत्री, कलेक्टर, जज साहब सब यहीं रहिथे। लेकिन यहाँ से समीपवर्ती के 10 किलोमीटर नहीं है भैया, वहाँ इस प्रकार के जो अवैध जो भूमाफिया कारोबार है, पूरा भरपूर अपन पुरजोर में चलत हे। और कोई अधिकारी अभी तक में, मैं तो अभी तक एक छोटे से ओखर खिलाफ एक एफआईआर नहीं हुए बसंत अग्रवाल के खिलाफ, इतना दबदबा है ओखर। और किसान मन ला यही वजह से प्रभावित होथे। आज हम जो किसान हन, यही वजह से प्रताड़ित हन। और यही हमन आपके माध्यम से चाहत हन कि हमार से आवाज उठाओ आप। ये सब जो होथे, एकर बाद आप मन के मानसिक स्थिति, घर में स्थिति कैसे हो गया आप मन के? वो तो बहुत परेशान है। बहुत परेशान भैया, हर महीना 2 महीना में पेशी में जाए लगथे, जो झगड़ा झंझट करे रहिसे। और एफआईआर हमर मन के खिलाफ में होए तो हम चार आदमी, चारों किसान ला पेशी में जाए लगथे। बताओ। ये तकलीफ है सब। अपन जमीन के लड़ाई, अपन मांग के लड़ाई, और ओखर बाद खुद पेशी काटत हे, खुद के ऊपर एफआईआर होत हे, इतना सारा बात है। एक चीज और बोलना चाहता हूँ। आज से 20 से 30 साल पहले हमन निस्तारी के लिए उरकुरा से, ये पोल दिखत है आप मन ला बिजली के? दिखाई पोल आप मन ला बिजली के एक बार। ये देखो, ये पोल दिखत होही आप मन ला। पोल है। आओ, और बताइए। ये एक मोर खेत में लगे है। हाँ, हाँ। और आगे में एक और पोल लगे रहिस हे। येला हमन ह 20-30 साल पहले हमर पिताजी मन ओ मन लगवाए रहिन हावे। और ये जब अवैध प्लाटिंग करिन हे, त ये जेसीबी से अवैध ये पोल ला गिरा दिस। बताओ। और हमन मन के लिए जो बिजली जो चलत रहिस, मशीन चलत रहिस हे, खेती बाड़ी जेकर से होवत हे, तो मोर फसल सूख गे रहिस हे। खेती प्रभावित हो गई। एक साल के जो खेती जो है मोर प्रभावित हो गए, फसल पूरा नुकसान हो गए। फिर ओला दूसरा सुविधा बनाए हन, वहाँ तरफ से बिजली लेके तब जाके फिर एदे खेती होवत हावे इस टाइप के। और एकर शिकायत भी मैं करे रहे हूँ बिजली ऑफिस में उरकुरा में, तो ओकर एफआईआर भी करिन हे ओ मन हा। मतलब खुले लेकिन कार्रवाई कुछ नहीं होइस हे। मतलब खुलेआम गुंडागर्दी को जो मन खुलेआम, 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 और कार्रवाई कुछ नहीं होइस हे ओकर। कई बार पता करें बिजली ऑफिस में। हमन टैक्स देथन, वो पुलिस वाला मन, वो एसडीएम मन, आईएएस मन। सब मोर खिलाफ में रहिन ओमन ह। जब एला परमिशन भी दिखाओ तो ओला ओमन मानिन नहीं है, सुनिन नहीं है, और मोर काम ला बंद करा के चल एक बार नाम बताओ भैया, का नाम तोर? मोर परमा साहू नाम है, मोर परमा भैया। ठीक है, ये गांव के निवासी, ये गांव में ओकर पापा मम्मी के पुरखा मन जमीन लेके रखे होही, ये सोच करके कि हमर लइका बच्चे मन कमाही खाही, हैं? छत्तीसगढ़ का धान कटोरा कथन, कथन हमन, कथन भैया। आज किसान को किसानी करने नहीं मिल रहा। ठीक है, आज एक किसान जो है अपने जमीन बर तरसत हे। काबर तरसत हे? काबर कि कोनो भूमाफिया जो है ओकर करा इतना पैसा है कि सब लोग खरीद डारे हुआ। खरीद दे कैसे? देखो, मतलब कितना हंसी के बात है, व्यंग के बात है और एमन में दुख के बात है। शायद ना जेन मन ला स्क्रीन में देखत होही ना, ओमन ला मजाक भी लगत होही, लेकिन सोचो एमन के ऊपर का बीतत होही, ए सब भैया मन के ऊपर में, जे मन के घर में अभी का स्थिति होही। ए मन के खेत अपन मांग रखे जाथन, तो ए मन पर कार्रवाई, ए मन के ऊपर एफआईआर, और ए मन ला पैसा जाए ला पड़त है। ओकर बाद रोज उठ करके ये सब चीज देखे ला पड़त होही, ये सब बाउंड्री करवाए तेला, आदमी ला जाए के, उठे के, बैठे के, सबके दिक्कत। देखो, सवाल बनता था काकर कना, एसडीएम कना, एसडीएम का का नाम है अभी यहाँ के? एसडीएम के नाम। ठीक, चलो, सब डिविजनल मजिस्ट्रेट जो है, ओखर कना काम बात बनथे, जो आईएएस सर है, ओखर कना बात बनथे, जो जितना भी अधिकारी मन संलिप्त है एमा, ओमन कना सवाल बनथे कि आप मन कहाँ हो, का सूतत हवो, आप मन का सब पेपर होही एखर? हावे ना। सब पेपर है, हमन बात के प्रमाणित करथन, भैया मन का सब पेपर है, ठीक है, आप मन आओ, जांच करो और बाद कुछ निर्णय लो। ऐसना ना कोनो पाकिस्तान कानून नहीं बनाना है। छत्तीसगढ़ में भारत देश के कानून चलथे, लोकतंत्र चलथे। लोकतंत्र में सब ल जिए के अधिकार है, सब मन वोट देथे, सब मन वोट देके टैक्स पे करथे। एकर मतलब ए नहीं कोनो आदमी कन ज्यादा पैसा है, वो पूंजीपति है, सब लोग खरीद डारे है। और खरीद डारे होही ना तो आप मन ला खरीदे होही, हम मन ला नहीं खरीदे है और ए मन ला नहीं खरीद सके। तो आप मन का सवाल बनथे संगी हो कि पूरा ना घटना लेकर के आप मन का सोचथो बताइयो कमेंट बॉक्स में, और वीडियो ला शेयर करो, और नेता कना, और मंत्री कना, और आईएएस कना, जेन मन ना आप मन कना वो वोट ले पर आ जाथे, जेन मन कना टैक्स पे करथो तो ओमन तनख्वाह पाथे, ओमन जवाब देहे ला पड़ही। काबर जो एमन संग होथे ना, कल आप मन संग मत हो। जोहार।